कइसे बंद कर दिस? कइसे पप्पू? डीजे काबर मारे नैना के बान। ए पप्पू। जिवरा धक ले लागे ना। ए पप्पू। अभी आप मन सुनत रहे हो ये पप्पू। सुंदर अकन गीत। ए पप्पू। और अब्बड़ सुतत हस। हमर भैया मन के डहर ले 500 रुपया के मया प्यार भेजे हे देवांगन परिवार के डहर ले, बंगाला एक्सप्रेस मक्का टोला के लड़का अक्षय कुमार देवांगन, मुकेश कुमार देवांगन, एकर डहर ले 500 रुपया के मया प्यार भेजे हे। और लगातार गाना में ऐसे बोलबे कहाथे, तो हमर भैया मन बहुत बहुत निवेदन हे और कोटि कोटि धन्यवाद हे। और एमे तीन ठन फरमाइश लिख के भेजे हमर भैया मन, परदेसी तोर मया मा, ऐसे कुछ लिखे हे। और शायद हमर पास वो उपलब्ध हे कि नहीं हे, सुरता मा, तोर सुरता मा, तोर सुरता मा वो ऐसे लिखे। और हमर कनिहा मा करधन तो हे उपलब्ध, तो आवव जरूर कोशिश करथन, अगर उपलब्ध होही तो आप मन के बीच में गाही। काबर संगवारी हो, दुनिया में लाखों करोड़ों गीत हे और हर गीत ला कोई भी इंसान सुने नहीं रहे, कई ठन ला तो हम जानबे नहीं करन, ऐसे घलो रथे। तो आवव, कनिहा मा करधन बहुत ज्यादा चले हे, चलते रथे, तो ओला सुने हमर संगवारी मन, तो ओला जरूर आप मन के बीच में गाए के प्रयास करही। और ये गाना मन अगर उपलब्ध होही तो मैं बताहूँ देवांगन भैया ला कि आवव जरूर गाए के प्रयास करही। अब ओकर जगह में अउ कोई दूसरा गा सकथे अगर उपलब्ध नहीं होही तो। तो लेवो संगवारी, प्यारा सा गीत आप सबके बीच में पिरोथन लोक रंजनी के। एक ऐसे गीत संगवारी, जब मया काकरो से करथन तो निश्चित ही ओकर बिना हमला रहना मुश्किल हो जाथे। आवो, वैसे जब पुराना जमाना में जब हमर देश आजाद नहीं होय रहिस, ते समय के बाद हमर गांव अउ वे शहर, गली मोहल्ला, राजा महाराजा के समय चले। अब तो राजनीतिक दल आ गे हे, कई ठन ऐसे राजनीतिक कैसे साफ नहीं दिखे जी कथे। माध्यम से ये देश हाँ, मैं जूम कर दे रहे हूँ, ओकर वजह से साफ नहीं दिखत रहिस संगवारी। राजा महाराजा, अब मैं जूम नहीं करूँ। बड़े बड़े दाऊ गमाटिया के माध्यम से बिना जूम करे दिखाऊँ, एकदम साफ क्वालिटी में। अब वो समय ऐसे राजनीतिक दल नहीं रहा है। वो समय के बाद संगवारी वास्तविक में एक राजा रानी के बिना रह सकथे का? नहीं रह सके। वैसने रानी घलो एक राजा के बिना नहीं रह सके। लेकिन उही बात ला कहिथे, का कहों रानी कहत नहीं बने, अउ तोर बिना मोला रहत नहीं बने। तबियत में कहो संगवारी, अरे हनुमान की माँ को अंजनी कहते हैं, अरे हनुमान की माँ को अंजनी कहते हैं। अरे यार, हमारा गाना लगने वाला है क्या? कौन सा सेटअप में जाबो? अरे हनुमान की माँ को अंजनी कहते हैं, जो साजन से प्रेम करे उसे सजनी कहते हैं, जो बर्तन को